फ्रैक्शन अगर सबट्रैक्शन में गिवन हुजे तो ठीक है, फ्रैक्शन है ऐं सबट्रैक्शन में गिवन हुजे मतलब 1/2 माइनस 3/2 मतलब हाणे ही जेको आहे असांखे सबट्रैक्शन मीन्स सबट्रैक्शन जी साइन मतलब माइनस जी साइन अची वई। हाणे इनके कीअं सोल्व कबो आहे? हाणे हिन जा ॿ तरीक़ा हूंदा आहिनि। हिनखे ॾिबो जॾहिं हिन जा 1/2 हिते आहे माइनस 3/2 मतलब हेठियां सेम आहिनि मथियां चेंज आहिनि। जॾहिं हेठियां सेम हूंदा आहिनि असां छा कंदा आहियूं, मथियां इज इक्वल टू ॾींदा आहियूं। हिते आहे 1 माइनस 3/2 टू इन लाइ पिया लिखूं त हेठियों जेको आहे न उहो सेम आहे। ठीकु आहे, हाणे छा कंदा आहियूं, 1 माइनस 3 कंदासीं इज इक्वल टू थींदो -2/2। हाणे इहो छा सब फ्रैक्शन थियो कंहिंमें सबट्रैक्शन में। ठीकु आहे, ॿी सूरत में अगर हिन जो ॿियो एग्जाम्पल खणो, चेंज हुजनि हेठियां ऐं मथियां भी चेंज हुजनि मतलब 2/3 माइनस 3/4। हाणे अची वियो हिते चेंज हेठियां ऐं मथियां भी चेंज हूअं ई हुआ, हेॾां भी हुआ, पर हिते हेठियां चेंज आहिनि। हाणे असां कंफ्यूज़ थी वेंदा आहियूं त हाणे हिते ही चेंज आहिनि त हिन खे कीअं सोल्व कयूं। त हिन खे सोल्व करण जा ॿ तरीक़ा आहिनि। हिकिड़ो त क्रॉस मल्टीप्लाई कंदा आहियूं, ॿियो हिन जी एलसीएम वठंदा आहियूं। अगर क्रॉस मल्टीप्लाई कयूं त कीअं कंदासीं, 2 मल्टीप्लाई बाय 4 कंदासीं, 2 मल्टीप्लाई बाय 4 फिर माइनस जेका आहे साइन ॾींदासीं 3 मल्टीप्लाई बाय 3। ठीकु आहे, ऐं हेठियां पाण में मल्टीप्लाई कराइण 3 मल्टीप्लाई बाय 4, 3 मल्टीप्लाई बाय 4 इज इक्वल टू थींदो 2 मल्टीप्लाई बाय 4 8 माइनस 3 मल्टीप्लाई बाय 3 9 डिवाइड 3 मल्टीप्लाई बाय 4 12। ठीकु आहे, हाणे इज इक्वल टू थी वेंदो 8 मां माइनस 9 कंदासीं माइनस जो 1 डिवाइड बाय 12। ठीकु आहे, हाणे असांखे हिन जो आंसर मिलियो माइनस जो 1 डिवाइड बाय 12। ॿियो हिन जी जेका एलसीएम वठंदा आहियूं, एलसीएम जो वरी छा कंदा आहियूं, हेठियां ॿई लिखंदा आहियूं 3 ऐं 4 आहे न, असां लिखंदा आहियूं 3,4। हाणे हिते सभिनि खां नंढी टेबल ॾिसंदासीं कहिड़ी थी लॻे, 4 खे 2 जी लॻे थी त 2 जी पिया हणूं। ठीकु आहे, 2 टाइम लॻंदी 4 खे, 3 सेम लाथो थी। ठीकु आहे, हाणे वरी 2 जी टेबल 2 खे लॻाईंदासीं त 1 टाइम लॻंदी। ठीकु आहे, वरी 3 सेम लाथो थी। ठीकु आहे, हाणे हिते ॿी का टेबल कोन्हे, हिते 3 आहे, 3 जी 3 खे लॻंदी 1 टाइम। पोइ हाणे ही मल्टीप्लाई कंदा आहियूं, 2 मल्टीप्लाई बाय 2 4, 4 मल्टीप्लाई बाय 3 12 मतलब जेका असांखे एलसीएम मिली डायरेक्ट 12 उहा हिते मिली वेंदी 12। ठीकु आहे, हाणे उनखे असां छा कंदा आहियूं, हिते हो 2 डिवाइड बाय 3 माइनस 3 डिवाइड बाय 4। या एलसीएम असां छा कंदा आहियूं त 12 आहे एलसीएम डिवाइड बाय 3 आहे, इनखे कंदासीं 3 1 जा 3, 3 4 जा 12 मतलब ही 4 मिलियो। हाणे जेको 4 मिलियो आहे उहो हिन सां मल्टीप्लाई कंदा आहियूं। ठीकु आहे, मतलब 2 मल्टीप्लाई बाय 4, ही 4 जेको आहे हितां वारो लिखियो। पोइ वरी माइनस जी साइन, वरी हाणे आहे 4 आहे हिते त 4 आहे त हाणे असां 12 खे डिवाइड बाय 4 कंदा आहियूं। ठीकु आहे, 4 1 जा 4, 4 3 जा 12। हाणे छा हिते आयो 3, त हाणे उहो 3 वरी हिन सां मल्टीप्लाई कराईंदासीं हिन सां। ठीकु आहे, 3 मल्टीप्लाई बाय 3। ठीकु आहे, ऐं हेठां जेको आहे 12 सेम ई रखंदा आहियूं जेका एलसीएम हूंदी आहे। ठीकु आहे, हाणे ही जेको आहे हिते सेम रहंदो, जेको हेॾां कयोसीं 8 माइनस 9 डिवाइड बाय 12 इज इक्वल टू माइनस 1 डिवाइड बाय 12। ये असांजो आंसर आहे। ठीकु आहे, हाणे ॿ तरीक़ा आहिनि इहे।